जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के काजल मंडावी, अउ आज के मोर नवा ब्लॉग में आप सबके स्वागत हे। संगवारी हो, आशा करत हों आप मन स्वस्थ हो अउ मस्त हो। तो महूँ स्वस्थ हों अउ मस्त हों संगवारी हो। अउ अभी बज गे शाम के 6 अउ अंधेरा बहुत हो चुके हे संगवारी हो। अउ मैं हवं अभी कहाँ, अपन मायके में। तो मैं अभी मायके में आए हवं, तो एकदम फ्री हूँ संगवारी हो। यही आथंव तो मैं कुछ ज़्यादा ही फ्री रहता हूँ। तो मैं अपन ब्लॉग वीडियो ला अभी शुरू करत हवं, मतलब दिन भर तो ऐसे खाली पीली रहता हूँ, तो वो मैं अभी शुरू करत हूँ अभी के ब्लॉग वीडियो ला संगवारी हो। ठीक है, तो आप मन ह जो मोर चैनल में नवा हो, वो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो, और जो मन पुराना हो, वो लाइक कर दो, कमेंट कर दो, और अपन अपन संगवारी मन मेरन व्हाट्सएप में सेंड कर दो संगवारी हो। तो चलो, मैं वीडियो ला अभी से मैं शुरू करत हूँ संगवारी हो, और आप मन ह मोर वीडियो में कंटिन्यू बने रहो। और अभी हमर का का करबो, ओला देखो, ठीक है। हाँ, कहाँ जात रे? और बुआ, कहाँ जात हो तू? हम घूमे जाते नु। कहाँ घूमे लो? चौक में हो जाऊँ। तो संगवारी हो, मोर बुआ से बहुत दिन के बाद मिले हवं। ए दे, बुआ आए हे और चौक जाहूँ, इसे की कहात हवे। सब्जी भाजी ले ला जाबो। का साग ले जात हे ता? ए दे। एक ठन जय जोहार बोल दे, मैं संगवारी मन ला। जय जोहार, जय राम राम। और मोर बेटी ला आगे बढ़ाओ, इसे की। हाँ, सब झन मिलके आगे बढ़ाओ। त संगवारी हो, त ए जात हे मार्केट सब्जी लेला, और महूँ जाहूँ कुछ कुछ सामान लेला। तो चलो आप मन ह वीडियो। तो मैं संगवारी हो यहाँ पे एक ठो टेलर के दुकान में, जहाँ हर एक प्रकार के कपड़ा आप मन ला अवेलेबल हो सकत हवय, चाहे वो सूट के लिए होय, चाहे वो हर ब्लाउज के लिए होय, मतलब कट पीस वाले हर एक प्रकार के कपड़ा यहाँ मिल सकत हे। तो यहाँ पे ऑर्गेन्जा कपड़ा, कॉटन और वेलवेट, हर एक प्रकार के कपड़ा हवय। मोला लेना रहिस हे अपन ब्लाउज के लिए अस्तीन, तो मैं ले लाए हूँ यहाँ पे ऑर्गेन्जा कपड़ा। तो मोला यहाँ पे का बोलथे, लेस वेस भी बहुत सारा पसंद आ गिस हे संगवारी हो। तो मैं ए बार के अपन ब्लाउज ला खुद से सिलहूँ, ऐसे करके सोचत हूँ। तो ओखर लिए लेस पसंद आ गिस हे, तो मैं यहाँ लेस वेस खरीदत हूँ। तो चलो आप मन ह मोर वीडियो में कंटिन्यू बने रहो। का ले हस दिखा? तितली वाला जूस। तितली वाला जूस ले आयस। कौन लेवाइस हे? बहुत बेकार है। का लेवा के लायस त? हाँ, ले ले। और प्रसाद लाए तो नाना, रुक तो, रुक ना तो। हाँ, फाड़ा। फाड़ रही ना तो, रुक ना। ऐसे कर। कहाँ जात हस रे? जेली एक नंबर दिखत नहीं, मस्त, एकदम सुंदर से। हाँ ना, फाड़ा था ना ता। तो चलो, कंटिन्यू वीडियो में बने रहो संगवारी हो। ऐसे रुक ना, खोलन दे ता। मस्त जेली है, देखो संगवारी हो, तितली वाले जेली खात ना मन तो। मिट्टू किसे चिल्लावत है? तऊ खाबे रे मिट्टू, तितली वाले जेली। हाय, कितना एकदम ज्यादा पैक करके दे दे बहनी, खुलत नहीं हवे, ऐसे का जेली है। लइका मन नहीं खोल सके, कैसे कैसे करके खोली, जबकि हमन चाकू से खोलत हन तो भी से। हैंड में दूं? नहीं। ये दे, देखो, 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 देखो। मस्त, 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 मस्त। रुक ना तो। ऐसे पनीर। ए, देख सको, हमारी मस्त ये वाली जेली वाली चॉकलेट। देख तो मुझे देखती क्यूटी का जेली। एक ठो खा लो। खा लो। शाम को कुछ कुछ खाते रह के रख दे हम। तो ये दे, हमन यहाँ आज का बनाबो, कुछ तैयारी चलत हे किचन में, कुछ कुछ बनाए के। आज सब जने मिल के बनाबो, सब जने मिल के बनाबो संगवारी हो। कोनो नहीं जाना था ना बुआ। तो संगवारी हो, हमन आज का बनात हन, चलो आप मन ला बतात हूँ। हमन बनावत हमन अभी चौसेला रोटी, जो कि मोला नहीं आए, बिल्कुल भी नहीं आए, मैं कभी भी नहीं बनाया हूँ। तो आज मोला अम्मा बतावत हवे, दीदी अउ मोला दोनों झन ला सिखाई हे, दे आप मन देख सकत हव। हाँ। चौसेला रोटी। हाय संगवारी हो। मोला पानी गरम करे कहिस। जय जोहार संगवारी हो। मैं बना हाँ चौसेला, अपन बेटी मन ला सिखा हाँ या खवा हाँ। अब मैं अभी मंदिर ले आए हाँ, ए दे देखा फूल धरे हाँ। ए मंदिर गे रही संगवारी हो अभी। हाँ, ए दे फूल धरे हाँ, ए दे तुलसी के हे हवा है, मंजरी है। अब मैं रही हाँ काली जीवा एकादशी, ओकर बर टोर के रखे हवा। एकादशी के दिन नहीं टोरे संगवारी हो। त तुहू मन ह सीख ले रहा। एकादशी के दिन फूल अउ तुलसी ला मत टोरिहा। अउ एकादशी ला सुंदर रहे करा, भगवान विष्णु के व्रत ए ओहा, अउ सबला सुख समृद्धि देथे। अउ जोहार हो संगवारी हो। त चलो, हमन अभी जात हन, अब बनाबो, सामग्री तैयार करबो। अब कैसे कैसे बनाथे, आप मन ला दिखाहूँ, ठीक है? आज बतात हूँ कि अगर जो जो संगवारी मन ला नहीं आत होही, कब कब बहुत झन ला नहीं आए ना, मोला खुद नहीं है, तो जो जो नहीं आत होही, एकर से आप मन सीख भी सकत हव, है ना? तो चलो, आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो संगवारी, ठीक है? अभी तो हमर चौसेला बने में बहुत ज़्यादा टाइम हवे, ओकर प्रोसेसिंग अभी शुरू होवत है बस। तो हमन ला एकदम ज़्यादा भूख लगत है अभी। तो हमन अभी का बनाबो, का बनाबो बता? भेल। अभी हमन भेल बनाबो और ये दीदी ओकर तैयारी करत हवे। तो चलो आप मन बने रहो हमर वीडियो में कंटिन्यू। और भेल कैसे कैसे बनत है दीदी हा, ओला आप मन ला मैं बतात हूँ, ठीक है? तो ये देख सकत हो, मिक्सचर विक्सचर पैकेट भी मस्त लाए हवे और मुर्रा है, सब ला मस्त एक मतलब भेल है ना, कल भी बनाए रहिस हे, एक नंबर बनाए रहिस संगवारी हो, भेल है एकदम मस्त बने रहिस हवे। ठीक है, तो चलो आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो, ठीक है? तो ये दे हमर भेल के तैयारी चलत है संगवारी हो, मस्त टमाटर, प्याज, धनिया, हरा एक नंबर के हमर काम वाली बाई करत है संगवारी हो। ऐसा कहियो मत करना संगवारी हो, मोर बहनी बिचारी इतना सुंदर दिखत हवे। तो ये दे, अउ ये बनाथे मस्त एक नंबर के। अउ मोर पति देव के फोन आवत हे संगवारी हो एती, तो आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो, ठीक है? तो चला संगवारी हो, हमर भेल तो बन गे हे। ये दे, आप मन देख सकत हो, मस्त एकदम सुंदर से बने भेल है, है ना बेटा? तोर बड़े मम्मी भेल बनात हे मस्त, बहुत सारा, मोला बहुत सारा दू। अतका ल खा डरबे। खा लूँ मैं तो, मजा आथे, एक नंबर के भेल दिखत हे, मस्त। खा लो। लेवा संगवारी हो, भेल खा लेवा मोर हाथ के। एक नंबर दिखत हे। मस्त बने संगवारी हो भेल, एक नंबर के। दव मोला देवत हवय। मोला दे दी सब अपन। ए भूखर्री नहीं ना, तेखर सेती भूख कति मरथे। त चलो खा के देखथन कैसे बने खा। अरे मस्त लगे भेल। पूरा हो गए वो। मोर आलू दे। तो आप मन ह वीडियो में कंटिन्यू बने रहू। पूरा आवे धनिया लेके, अब हम बनाबो रोटी, ठीक है? तो ये तरफ आप मन देख सकत हो संगवारी हो, वो हाय हाय हाय, चौसेला के आटा हो गए रेडी। और पूरा मतलब बनाए ला भी शुरू हो गए। और मैं हर इमन बनात हवे ये तरफ, और ओकर बाद मैं जाके सेंकहूँ ना। और ये तरफ मोर बाबू रोवत हवे, चलो मैं पाऊँ अभी संगवारी हो, ओखर बाद जाके मैं हूँ एखर मन साथ बनाए लगहूँ, है ना। तो चलो आप मन हमर वीडियो में कंटिन्यू बने रहो और कमेंट करके जरूर बताना संगवारी हो, ठीक है, कि आज के हमर चौसेला रोटी हर कैसे बनिस हे, ठीक है। तो चलो आप मन ह बने रहो वीडियो में। तो संगवारी हो, ये दे आप मन देख सकत हो, हमर मस्त चौसेला रोटी मस्त फूलत हे। दे एक ठो बस नहीं फूले रहिस। तो ये दे हमर चौसेला रोटी मस्त फूलत हे संगवारी हो, एक नंबर के। हाँ, फूलत हे तो मस्त। एमन बनावत हे, मैं सेकत हवं। ओ मेरन बनावत हे, ऊपर से खाना ऊपर से बनावत हे, दे आस्था। आस्था बनात हे दे। अब हमन खाबो मस्त गरम गरम संगवारी हो। मोला नहीं बनाए ला आत रहिसे, फिर बना के कोशिश करहूँ घर में। यहाँ माँ बना के बताइस तैसे करके, है ना? तो आप मन कमेंट में जरूर बताना संगवारी हो, मोर रोटी ह कैसे दिखत हे, ठीक है? दे सेकाइस ता सेकात ले। वाह रे वाह, जैसे मैं क्रेडिट नहीं देत हूँ, ऐसे लगत तोला ना। चल बंद कर। तो संगवारी हो, आज हमर घर में अनेकों प्रकार के खाना, पता नहीं हमन आज खाना नहीं बनाए वैसे भी, लेकिन हमन का का खावत हन आजकल, आज मतलब कि, तो आज हमन खावत हन एदे अउ पैटेटो चिल्ली। बहुत दिन हो गए रहिसे मैं पैटेटो चिल्ली मंगा रहे, लेकिन आजे पकड़ के आगे पैटेटो चिल्ली, तब आजे खाए पड़त है। का करबे, फ्रिज को मन नहीं रख सकन। एकदम मस्त है संगवारी हो, मस्त पैटेटो चिल्ली। बहुत सारा ना चीज ऐसा हो जाता है, काला भाभी खाना नहीं भेजता रहता। और कुछ खाए के रहता नहीं ना, वही वही चीज खाए रहता। और नहीं रहा ना, यानी बिल्कुल कुछ खाए नहीं रहा, खोले तो मेरे घर में कुछ कुछ तो मिलही ऐसे करके संगवारी हो ना। ऐसे तो होता है हमारे घर में। जिन दिन रहते दिन ना खोजत जन का है खाए के, कुछ है का ऐसे करके। और जिन दिन रहते ना, तो दिन बहुत सारा हो जाते खाए के। नहीं, मस्त लग रहा है, एकदम मस्त। अकेले नहीं खाऊँ, मैं बांट के खाऊँ। एक प्लेट बस मैं निकाल के खाऊँ। ठीक है, चलो, बढ़िया। संगवारी हो, सब जने अभी खाना वाना खाए ला बैठबो। ये दे हमारे ये तो बन के रेडी हो चुके हैं, चावल और टमाटर चटनी और दाल मस्त है, गरम गरम। सब जने हो चुके हैं रेडी हमन खाए बर, ये दे, है ना। तो चलो आप मन हा, अउ मोर बेटी ह सोए हवे दे, ठीक है। तो चलो संगवारी हो, मोर आज की वीडियो यहीं तक हवे, छोटे मोटे से। अउ मोर वीडियो हा आप मन ला पसंद आइस होही त लाइक कर दू, कमेंट कर दू और सब्सक्राइब करे ल मत भुलाओ संगवारी हो। ऐसने नवा नवा अवैया वीडियो के लिए बेल आइकन ला भी दबा दू संगवारी हो। अउ अपन मया दुलार ला जरूर बनाए रखना संगवारी हो, मोला आप मन के सपोर्ट के बहुत ज़्यादा जरूरत हवे। तो ठीक है, तो चलो मिलते हैं आप मन ला नेक्स्ट वीडियो के साथ। बाय बाय, राधे राधे, जय जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।